घरे घरे ठेकुआ छानाए लागल छठी गीत गावाए लागल छठी गीत गावाए लागल घरे घर सपतिया धोवाए लागल छठ गीत गावाए लागल छठ गीत गावाए लागल घरे घरे दौरावा सजाए लागल छठिया गावाए लागल गीतिया ए छिनर कद के कहनी है कि लेके आई जी गोड़वा रंग हुंका के कहाइल हनु महारानी के कि थालावा सब सजावत अभी तक घर ही में धोवत तड़ी गावत तड़ी अरे धो धा के लावा ये न बा हो छठ ऐसन चीज है कने कि सब मिल जुल के करेला हां जी छठ मिलिए आई बेचारी भाई अपन भौजाई के बोलैले भाई उतड़ तड़ काम करत तड़ी ए कनी के घर ही में नहीं के काम होत हम जी हो जी बैठी हमर भौजी खाली देखो है के पातर बाबा की काम त तना करेली नु के करे के ना निजी ला दनी ओ भौजी दा तनी सब ने करे छठिया माई कुछ करल जाला हां हो कने ऐसे है ना छठ पर्व आदमी करेलन हो ठीक लागेला सब काज सुबह सदिया दा पूछत सदियावा रही तो खाली अरे छोटकी तोर को भाई भैया रे ना आई अरे बस ने मार रोकले बस गाड़ी जा अरे आज बड़ी जाम होई दी एही से तो नहीं खाइला ना के मोटरसाइकिल ले कह देबे लाया जाए के मोटरसाइकिल अपन घर करई तब न मम्मी जी हम बाटे गांव जोर के का चाही बस के बहंगिया बहंगिल चकती जा बहंगिल चकती जा पेन्ही ना बलम जी पियरिया दौरा घाटे पहुँचा दौरा घाटे पहुँचा पेन्ही ना मिथुन जी पियरिया दौरा घाटे पहुँचा दौरा घाटे पहुँचा पेन्ही ना विकास सिंह पियरिया दौरा घाटे पहुँचा दौरा घाटे पहुँचा बाटा जे पूछे रे बाटोहिया ई दल के कारा के जा ई दल के कारा के जा बा आँखो तोर फुटे रे बाटोहिया ई दल छठी मैया के जाय ई दल सूरज बाबा के जा के कर लाली लाली अखिया के कर लामी लामी केस के कर लामी अरे छोटा के टीका तनी सोच कले पलटल बना त उद्देवरो पलट जिहना परब तीज ये दादा परब के दिन है का कहिना दीदी के बुझावा ना कहिया मजाक करे के चाहिए कहिया का करे के चाहिए के कर पिया परदेसिया के कर मनावा उदास के कर मनावा उदास सूरज बाबा के लाली लाली अखिया छठी माई के लाली लाली के छठी माई के लामी लामी के पुष्पा देई के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास बुदेई के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर
देखत हुए कने आ काजी आदमी घर में छठ पर्व करत हन त एकरा मतलब का कि हम अपन माई भाई भतीजा के बोलाइम त हम घर में शेयर ना करम कहम ना कि हाँ हे आदमी के बोलावत नहीं बोलैले बिया चुप चोरी देखत कि मीठा पानी देती है हनु यही कहला बेबहारा यही कहला बेबहारा मेहरारू के निशानी जनी बेबहारा मेहरारू का करी ना कोई से लाज बटुए न डर बटुए अपना मन के करे के बा इहे न आदमी करत है आजकल के दुनिया में जी करबू ए कनेया मर्दों के तो कहाला में ये दीदी जी उन कुंवारे में के सात बधारी के लांगल होई बाप भाई के कहाला में ना होई तो ससुरा में कहाला में रही कनेया बोली के बोलत अभी उनकर नु हम सात बधारी घूमल या छोड़ा देती है मगर छठ पर्व कइले बानी त जाता ओकर से का ई बात मिलैले बानी बेटावा आवतवन से घर त ही क के बतिया आ मेहरारू जैसे बतिया में तो कर करिए जा फाटे लागत टुए मेहरारू से कौनो मेल मिलाप नहीं थे कि ओकर 9 महीना के आजुए हो जाई ओइसे बुझता के दम अपन वेशभूषा हमनी भी कर लेती है बोलते नहीं कि बुझाता कहिया को करते जरिए बीमारी भइल बाटे इहे बुझा जाला संस्कार बुझा जाला केकर माई बाप कैसन संस्कार देले बा आ कैसन खानदान से बाड़ी बुझा जाला ये दीदी भाई भतीजा के लाज शरम नहीं हो कने मुंह उठैले आ ये रामा ओकर भाई एगो छोरा लेके आइल देखनी हां देखले ना हनी पियर कलर के ऐसे लेके के घरे छोरा लेके जाइल भिखारी लेखा आ मार ओकर बात हेते बटुए जान जे के राजा महाराजा के जेकरा के देखी हनु कि बड़का बड़का बात फेंक देलस माना कि ओकर घर में कुछ नहीं खे आ जब एकदम ओकरा घर में भरल बात हां हमनी के भाई बाप आई कि 10 आदमी निहारे लागेला अपन काम कइल जा अब बतियाला में कुछ फायदा बटुए दूसरा के शिकायत जाए के घाट पर देर होता ना ये कोने आदमी कोहल ना सोचेलन मगर कहा जाला जे जैसन करेला वैसन कहा जाला लेकिन जाय दी छठ माई करस के हमनी के घर में वैसे ही बुद्धि बनल रहू जान जाई छठ माई के इहो कहनु कि ओकर तनी बुद्धि पलट देस आई हे दादा अब सब भुइया घरे सब कोई हित नात मारे आइल सजैलू जना हो आ मारनो 4 गुल्ला मांडा देखनियो तैयार होता रौवा का नाच चल तनी सबन के घरे देख का छनी अरे दुआरिया पर रही त देखनी हो कता यहाँ चारा पल्ला मांडा नचवाई आ त भाराम बोर है बेटावा भइल बाटे बेटावा और बड़ा की करती है छोटा की ना छोटा की 5 साल के बाद करी ओकर मारदा के नु मान जाना नु करत रहे ओही खातिर आ मान जानता हो भौजी त मानी जानी मरद ना तबो लवंडा नचवावल जरा त हो जाई अरे मान जान करत ने खेलावाड़ी तू त घूम के ये कुल देखत लेकिन तबो बुझ नहीं खुपावत ससुरा में कैसे गुजर होता तने ढेर बटुए जल्दी करा जा घटिया दीदी जी बस अब लगले चलते बने चली सरिया समानवा कहां गइल बे बूढ़ी हो ओ टोला गइल बड़ी अपन बड़ गोतनी के कहे त ओही टोला अड़िया गइल बड़ी ई बुढ़िया आई मईवा कतनो जाइनु त बड़की मईवा ना आई रौवा रहत रही बुची ना त तनी डाटत रही ना गरियावत रही त घरे में आवत रही जा हां काहे आ गइनी ए दादा चुमुर ओने से आवत नहीं साड़ी देखावते हे नहीं आ ओ में कान को पाई से काने बाउता लकड़ी लावा हो छटको अरे हम जाना त चल बोलिए देखे दुआ मांगा तनी फना ठिया त देते नहीं खे साजबाजी के तैयारी करत देखला से ना हो रही है अरे मैं देखला लवंडा ई बोसन चल अच्छा ई त खाली लवंडे के फेरा में बाड़ी ए दीदी जी आजी अम्मा जी त काहे ना रौवा कह देनी बिया हिंका के लवंडे से जी हां ये दादा जब से आई बड़ी देखे तब से लवंडा कइले बाड़ी जामा ससुरवा ना ढेर सुगर बावन सो लवंडा बा चियो सनुए देखे खातिर आ त घटिया पना चीज सन देख ली आ ऊ कहां बाड़ी उनकर त बुझाता कि टीका नथिया पहनला कि साखे नइखे मिलत अरे माई हमरा 10 साल पहनली पहले ए माई आज घाट छोके आवल ना जाई सब कोई आज छो दिया हमनी को जे रहल जाई ना ये दादा तू आज है अपन भैया संग मोटरसाइकिल पे भेज दे जी छोटकी जान गई ना त इला बंडवा संग फरार हो जी हम दीदी आओ जे राजना दीदी रात बच्ची छुई पड़ा का छोड़ दी लवंडा ई बड़ा सन सुन लेनी आ दुगो नु साड़ी पहन लहंगा बना के आ दुगो त माई ना आचारा बना चवाई ओ के पतल ना चवाई तो लमी तो जाके तो देख होते बार लगल अरे रौरो तर से जाके नाच दे मचारा पर हां जी बारे का ढेर कुछ पहनत रहनी के देखनी हो जा आई को दम नु थु बाड़ी जा हो बुझा तक लवंडा कइले बाड़ी हाथ ना आदमी बा गीत गाते अरे धरी जो सजाई जा दौरावा अरे सात गो कोठरिया ए दीनानाथ एक ही हो दुआर अरे सात गो कोठरिया ए दीनानाथ एक ही हो दुआर अरे बांझिन तेरा ए दीनानाथ के बड़वा धइले हो
हे नदिया गबरिया अरे से जाके पुरुखवा दीनानाथ हाथवा धई भागा अरे से जाके पुरुखवा दीनानाथ हाथवा धई भागा। डाली जी देखिए जा अरे छुपा का छुपा तिवाई नयनवा पोछा लोर अरे छुपा खा छुपा तिवाई नयनवा पोछा लोर। गीत समझत हो जो हम का के गावतई एगो बांझिन रही देहे जे है में उनकर कौनो लइका फैका ना होत रहसन त उ छठी माई से अरजी कैली। अच्छा हाँ छठी माई से अरजी कैली उहे छठी माई सास हमके बोलली न नदिया गरी अइली सेजा के पुरुख है अपन मर्दा के कहत रही कि हाथवा धई भागई त गरजी के छठी माई बोलतई अरे तोहारा के देबो सेवा का गजा धरे ऐसने पुत अरे तोहारा के देबो सेवा का गजा धरे ऐसन हो अरे छुपा खा छुपा तिवाई नयनवा पोछा लोर अरे छुपा छुपा तिवाई नयनवा पोछा लोर। उनका के दीदी आचिया कम सजा देनी जा हां ना तो आँच ढेर बटुए जरत टुए हां आचिया कम कर दे कबे यहाँ से कने के दीदी जी अचिया कम करी ई मधी माछ के मुंह हटे कम हो गए दहो हो गइल जी हां होइए गइल बेटे सरिया हो गइल। खाली है करे में खाली तनी आ उठुआ धोतिया ला के जल्दी सरियाई सरिया के धोतिया जल्दी बाटे एक दी खराबा पे रखले बनी मैं फीच फाच के इतना टाइम हो गइल सर से रहे भूख लागल बा केला खाबू माई रे अजी ई का कहतनी ना खाई हन मुंह लटकइल बेला बंडा भी नहीं खिनु जाते ना कहे के कने आ चल ले। बड़ा तब ये बहुत चल के। कठिन के चल लवंडा देख के आवत नहीं जा ना ए भौजी हमनियो के तनी के नाच लेवे के ओई में जाके आचारा पर नची ह अपना भैया के गोदी में चढ़ के नची ह का रे फोन करके बोला लिया आज आई हो दादा बोला ले जीजा जी खान भी ना काहे खाती जी रउआ पागल बानी जब उनका घर दामाद के बात जब उनका घर उनकर माई करत ही बाड़ी रउआ का कोई के लेके लेनी कही का कोई कही केहू कही हो कि दामादा या बिटिया के दोनों के बोला ले बाईसन गलती कम ना देखिए उसान में टक्की मारता जा बैठ के ओइ जगह देखी जाए तो ना तो क्या पूछिए आई पियानु देखे जम जे सियान हो आहो बाबुआ के पापा तनी देखता मुनवा घरे केवन लबंडाइल बा कौन गांव के लइका हो हमनी के देख के आवे अरे पुष्पा नीलुआ ई लबंडा देख लेके जा लइका देखे जाते जा रुपए कनी के हम डांट के शादी ब्याह हो गइल बिये कुली हे रखल बटुए पूछो कहा हमने के ननद उहे बाड़ी जब हंसी खुशी होले जैसे मर्दा मिलल बा सन ए दीदी जी ब्याहवा तो हो गइल बा बुधिया भी लइके के नो बा क दिन के बानी जा आ जाय दी हे दीदी कहीं ना कि उहाँ सब ना रहती है ना त ठीक ना लागत है दीदी छोट पर में ना का उहाँ सब रहे नहीं त हंसे नहीं जगावे नहीं यही सुनु कहानी मम्मी जी लेके मम्मी जी चला हो कने अब बढ़िया से दम सज दम उठू कर हां जी 1 घंटा ले बैठल बानी कनी कैसन मन हो गइल देख दे हाथ पकड़त पकड़त उतारा हो बुझात उतरन कि वाला अथी हो सफिया गइल जल्दी उतारा जा सफिया चली चलल जन अब तैयार होखल जाऊ ना हमरा के तनी हम मेहंदी चढ़ा दा जा जल्दी छूट जा धोतिया ले आ वाला चढ़ा ली जौन जल्दी चढ़ जाला हां कहां तक गइली खेलावाड़ी लोग चल हो बाबू के पापा के हमर गोड़ रंगे के बाटे उ हो खिसियाते होई हम चली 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 अरे बाप रे बाप है सामान आज छोड़ के चल जाम जा आए बुढ़ी आई जी देखिए जे चला जाई रे क के आई तले हम बैठा तनी हां देखो सामान आ कुछ जुठार दी तब आ जल्दी तैयार होखल जाओ बेरा हो गइल